ही पल पल मेरा मोहना, सुबह की धूप में मन के तू दीप में, तू ही सुख दुख मेरा मोहना। करूं तेरी पूजा नहीं कोई दूजा, तेरे बिना मेरा मोहना। सुबह हो या शाम भी जपूं तेरा नाम ही, सहारा है तेरा मोहना। का बात बा, हमार गाना रिकॉर्ड कइला? काहे काहे खातिर? मरते दम तक सुने खातिर। ई हमेशा पहिने रहा, ई हमार याद दिलाई, और हमार याद दिलावे खातिर ई घड़ी हमरा बच्चा के पहिना दिया। ओके, लव यू। हेलो भाई, गुड मॉर्निंग। हाँ बोला। नया नया फ्रेंच माल आइल बा, मार्केट में ओकरा कीमत 10 के बा, लेकिन आपके दोस्तन खातिर 5 के लगाइल बानी। हे, एक मिनट। नमस्ते सर। आप लोग? हम रुआ के एगो जमीन के बारे में बतेले रहनी। लैंड हाँ के सर, बारे वो में। हमारा हाँ। वो लैंड पर आश्रम बनावे के बा, ये बिना तो हर सपोर्ट चाहिए। वो लैंड प्लीज हमनी के दिलवा दी सर, बड़ी मेहरबानी हुई। ओके, हम कुछ करता नहीं। जी सर। धन्यवाद सर। ठीक बा, बोला। ये काम 1 हफ्ता में खत्म हो जाके चाहिए। नहीं तो प्रॉब्लम खड़ी हो जाई। लास्ट टाइम भी तू ऐसे ही कहले रहला, टाइम और मनी दोनों वेस्ट भइल। ये नुकसान के कवर करे के खातिर तोहरा के 5 के देतानी। फायदा में रहबा। ओके, अपन पार्टनर से बात करके मिला तानी। ठीक बा भाई। मारे के पहले बताओ चाहिए ना। नमस्ते। नमस्ते सर। वो ऊपर बा। दोबारा यहाँ पर नजर आइले तो तू दोनों में से कोई जिंदा न बची। चल निकल यहाँ से। तू लोग के भी दी का। ये हमार लोग बाड़न। नमस्ते। नमस्ते ये सर। हमार भाई बा, हमसे भी बढ़ के बा। दोबारा तू लोग के प्रॉब्लम हो तो हमरा बताइहा, भाई के परेशान मत करिहा। जी जी रोगन थैंक के यू सर। बताइए। जी 1 मिनट भाई। हाँ हेलो। हाँ समीक्षा, अब का करी? सीरियस बा? कल ही एडमिट कइले रहनी। हम जल्दी आवतानी। शिवा,
अब माँ कैसन बाड़ी? कोनो फर्क न पड़ल भाई। शिवा, एगो गुड न्यूज बा। हम न्यू जर्सी में अपन कलीग से बात कइले बानी और आंटी के मेडिकल रिपोर्ट भी भेज देले बानी। और अच्छा बात ई बा, तू एगो डॉक्टर से बात कइले बा आंटी के सर्जरी करावे खातिर। थैंक यू समीक्षा, थैंक यू सो मच। लेकिन शिवा, सर्जरी और ट्रीटमेंट में पैसा बहुत ज्यादा लागी। सर सर धर्म सर आइल बाड़े। चल ठीक बा, जो एकर ख्याल रखिए। धर्म, फ्रेंच माल के मार्केट में बहुत ज्यादा डिमांड बा। हम 10 करोड़ से ज्यादा रेट में बेच सकत बानी और वो 2 दिन के भीतर। हमार कॉन्टेक्ट्स बहुत ज्यादा बा और यही से अब हमनी दोनों डील कर सकत बानी। धर्म, तेजा, ये डील हम अकेले भी कर सकत रहनी, लेकिन हम पर भरोसा करे वालन के हम धोखा ना देइला। ऐसे मतलब ही हो के धंधा कैल चाहता था, निकला था। अब हम तो मजाक करत रहनी। हम अपन गैंग के मेंबर के अभी फोन करत बानी। गुड, तो कल हमने कैलाश के ऑफिस में मिलल जाई। ठीक बा धर्म। का रे उस्मान? सलाम साहब। सब ठीक बा ना? हाँ सब ठीक बा साहब। हाँ। हेलो नायडू जी। हाँ क्या कैलाश? बात बा सर? क्राइम ब्रांच में गैला के बाद हमनी के तो बुलाइए गई नहीं। क्राइम ब्रांच में बानी ना, हमेशा क्राइम करे वाला के साथ रहे के पड़ेला। सब बड़ बड़ लोग बाड़े। कोनो बड़ा आदमी मिले तो हमरा के भी बताई। ये छोटा मोटा गेम के बोर हो गइल बानी हम। अच्छा सुना, तेजा बतैले रहल कि क्लब लॉस में चल रहल बा। तेजा तो ऐसन कही। हाँ। वो चाहता है कि क्लब बंद हो जाए और वो यहाँ अपने एगो होटल खोल ले। धर्म सर बीच में बड़न, ऐसे हम बर्दाश्त करता नहीं। ना तो तेजा के मार के यही गाड़ देती हम। तेजा ही बा, अबे देखी का करता नहीं हम। अरे तेजा, अरे तू 100 साल जिएवा भाई। अभी तोहरे नाम लेत रहनी, सही टाइम पर फोन कैला। हाँ, सब ठीक बा ना? कैसन कैसन लोग बाड़े। का यार, तोरे खातिर कितना इंतजार करे के अगर पड़ेला। जरूरत होके तो थोड़ा देर इंतजार करे के ही पड़ेला। ओके ठीक बा, बोला बात का बा। वैसे फाइनेंस भी ना मिली, फिर काहे वो फ्लॉप हीरो के लेके फिल्म बनावता रहा। का बताई यार, ओकर पहला फिल्म सुपर हिट भइल रहल। एज यूजुअल 10 प्रोड्यूसर एडवांस देवे कर घर पहुंच गईले और हमरा देखा हम भी बुद्धू लालच में पड़ के ओकरा एडवांस देवे चल गईली। ई का सिर्फ एडवांस दे रहल बाड़ा? पूरा पेमेंट दे देबा तो दशहरा तक फिल्म रिलीज हो जाई ऐसन बोलस। हम भी ओकर सगरो बात मानकर अपना पूरा पैसा बर्बाद कर देनी। तनी इधर आवा, सुनता।
हम जल्दबाजी में तोसे राय लेवल भूल गए रहनी। अब तक 3 दशहरा बीत चुकल बा। हमार भाई यार, तू चाह तो कुछ भी कर सकेला। तोरा में बहुत टैलेंट बा यार। अगर तू हमरा साथ देता, ई दशहरा में हमार फिल्म रिलीज हो जाई। देखा ये डॉक्यूमेंट्स कोनो काम के नहीं के, लेकिन फिर भी हम कुछ करब। तू डेट फाइनल कर, फिल्म रिलीज हो जाए।